स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। ब्राह्मण देवता और नाई जी गंगा जी रवाना होया और जठे भी जिण शहर रे मों रुके, उण शहर रे मों नाई जी एक सवाल लेन आवे और उण सवाल रो जवाब ब्राह्मण देवता पूरे विस्तार रे हाथे देवे। और ब्राह्मण देवता बा बात नाई क्यों हुणावे? जिण टाइम घरूं रवाना होया नी, उण समय ब्राह्मण देवता हूँ नाई जी एक कौल कराया कि जठे भी रात रुको, मैं नयो सवाल आपने पूछूंला, उणरो जवाब मने दे देवो, तो मैं आपरे हाथे हालूं, और नी तो मैं बिसूं पासो आऊं रो। तो आशा करूं, उम्मीद है मने आप सबने आ बात पसंद आवे है। अगर आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक, शेयर एंड कमेंट कर दीजो। चैनल माथे नया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। तो जिण टाइम एक शहर रे मों गया है, उठे रात रुकिया। रात रुकिया जणो ब्राह्मण देवता कह्यो नाई जी ने, नाई जी, आप है जको जावो शहर रे मों, और शहर रे मों जा घोड़े रे दोणो और अपने खावण पीण वास्ते फल है, फ्रूट है, जो भी सामग्री सहीजे, बा थे लेन आवो उठूं। तो नाई जी उठूं शहर रे मों गया है, विचार करे आज आपे नयो सवाल कहूँ देखों, अगर नयो सवाल आपे देखों तो जान ब्राह्मण देवता ने बात पूछों। तो उठूं नाई जी री एक नजर पड़े एक रथ रे मों, एक तो राजकुमार बैठो और उणरे हाथे एक बहुत ही सुंदर स्त्री बैठी। लेकिन राजकुमार मन रे मों औरता करे और कहे, मारे तो मारी मन में रहेगी, मन री मारे मन में रहेगी, मन री मारे मन में रहेगी। आ बात करतो जावे और रथ बा रावळे रे हामे बढ़ती जावे। तो नाई जी पासा आया और पासा आन ब्राह्मण देवता ने कहे, आपरो सामान लो न घोड़े रो दोणो लो न मैं तो मारे जाऊं अठूं पासो। ब्राह्मण देवता कहे रे, नाई जी पासा क्यों जावो? तो के पासो जावणे रो मारो तो ओ कारण है कि आप हूँ कौल करिया ठाए ठाए माथे बात हुणावणो, आज आप मैं बात कहूँ बा बात थाने आवे कोनी, जणो मैं पासो जाऊं। ब्राह्मण देवता कहे, मने पूछो जणो ठा पड़े। तो ब्राह्मण देवता पूछ्यो जणो नाई जी कह्यो कि मैं एक रथ रे मों एक तो राजकुमार और उणरे हाथे सुंदर स्त्री, दो ही उण रस्ते रस्ते महल रे हामे जावे हा। तो उण समय रे मों वो राजकुमार मन रे मों औरता करे के मन री मारे तो मन में ही रहेगी। तो उण राजकुमार रे मन रे मों कहूँ चीज री, बा इन्नी बात मने मोड़ी ने हुणावो, तो मैं आपरे हाथे गंगा जी हालूं, नी तो मैं अठूं बिसूं पासो जातो रहूं। तो ब्राह्मण देवता कहे, आप यूं करो, खाना पानी बनावो, अब रोटी बीजी जीमो, घोड़े ने सार उठे एक पाए बांध दो, बाद रे मों आपे मैं तो करूं बात, आप दो हुंकारो। तो रोटियों बीजी जीमी है और ब्राह्मण देवता नाई जी आपस में हामे तो में बैठा है। हमें ब्राह्मण देवता तो बात हुणावे और नाई जी दे हुंकारो। तो आ बात आपे हुरू करो और आप सभी मेहमानों निवेदन है, आप इण बात ने अठूं जठूं शुरुआत करो और लास्ट तक देखो जणो आपने जरूर समझ में आवेला और अणरो ओळबो शाबाशी आप कमेंट बॉक्स में लिख दीजो। तो मारे हाथे है होंकारा दे अपने पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल। आप सुनो। तो पन्नालाल, आ बात ब्राह्मण देवता हुरू करे और होंकारा दे है नाई जी। अरे। तो ब्राह्मण देवता कह्यो, नाई जी हुणो। हवे। जको आप रथ देख्यो, अरे। वो एक राजकुमार हो, आ बात सही है। हवे। और वो औरता करे हो मन में, अरे। के मारे तो मन री मन में ही रहेगी। हवे। अणरो कारण यो है, जठे आपे बैठा हो। अरे। आ पहाड़ है जकी नगरी है, वो शहर है। हवे। अण शहर रो ही एक राजा हो। अरे। वो राजा हो, वो राजा मांसाहारी हो। हवे। टेम रे मों जिण टेम खाणो खावतो नी, अरे। तो थाली रे मों उणने मांस सहीजतो। अरे। मांस होतो तो ही वो खाणो खावतो, वरना वो खाणो ही उण टेम नी खावतो। नी खावतो। हवे। राजा खुद शिकार ने जावतो। अरे। और शिकार लेन घरे आ एन बणान वो खावतो। अरे। तो पीपे जी महाराज ये लिखियो है, हवे। के पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रहीजे आप। आप। पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रहीजे आप। आप। करणी आपो आपरी, कुण बेटो कुण बाप। बाप। बाप कर्म करे तो बाप ही भुगते, बेटा कर्म करे तो बेटा ही भुगते। अरे। ए तो आपो आपरो जवाब देणो है सा। हवे। और महात्मा कह्यो भी है, जीव मार जोर करे। हवे। जीव मार जोर करे, खाता करे बखाण। बखाण। पीपा प्रत्यक्ष देखिया, थाली मोय मसाण। मसाण। तो पीपे जी महाराज तो आ चीज है प्रत्यक्ष कर ली। हवे। के जका जीव मार मार पछे वखाण करे के कितो स्वाद आवे। अरे। उणने मो तो वे समझ लो थाली री मो तो वारे मसाण है। हवे। तो उण राजा रे मांस वगैर रोटी नी भावे। अरे। उण राजा रे एक ही कंवर। हवे। वो कंवर छोटो हो। अरे। उण समय रे मो कोई नी हाथे गयो। अरे। और उण राजा रे रावळे रे मो एक हिरणी पाळियोड़ी। हवे। हिरणी। अरे। और उण टेम टेम माथे उणने दाणा सुगो दे। अरे। और पाणी पिलावे। हवे। बड़ी वा विश्वास रूपी हिरणी रे उठे। अरे। और उणने बहुत ही विश्वास उठे। हवे। एक दिन कहूँ वे है। हवे। कहूँ है कि शिकार नी मिले। अरे। राजा बड़ा निराश होन घरे आया। हवे। अन आप जणो काया ओढ़ावो, दन भर थाकोड़ा वो। अरे। तो रोटियों री तो मन में आवे जे। हवे। तो राजा रे खाणो खाणो पण शिकार हाथ नी आयो। अरे। अब देखो, मांस वगैर राजा रोटी नी खावे, मांसाहारी हो राजा। हवे। के मनुष्य अण संसार रे में जीव तीन प्रकार रा वे। अरे। एक तो वे मांसाहारी। हवे। एक वे शाकाहारी। अरे। और एक वे सर्वाहारी। हवे। मांसाहारी तो वो वे जको मांस रो ही भक्षण करे। हवे। जियां शेर है और बाज है, ए मांसाहारी में आवे। हवे। और शाकाहारी जका खरगोश है, हिरण है, ए बिल्कुल शाकाहारी है। हवे। और सर्वाहारी में मनुष्य आवे। अरे। ए जको हर चीज खा ले। हवे, मांस भी खावे। हाँ, मांस भी खा ले और भोजन भी करे, सब चीजें खाया करे। तो ए सर्वाहारी में आवे। अरे। तो राजा उण आपरे मंत्री ने आदेश दियो, रे मंत्री, हवे। आज मांस हाथ आयो कोनी, थू इयों कर, अपणे बाग रे मो एक हिरणी पाळियोड़ी है। हवे। आज थू उणने लेन आवरो। हवे। तो मंत्री जान उण हिरणी रे हाथ घाल्यो। अरे। और राजा रे कंवर ने ठा पड़ गयो। अरे। राजा रो कंवर कहूँ है, उण हिरणी ने, हवे, एक छोटे बच्चे रे रूप हूँ आपरे हिवड़े रे लगान खेलावतो, गोदी रे मो रमावतो। अरे। उणने बहुत शौक ही। हवे। मंत्री ने देखियो, राजा रो कंवर उणने आडो फरियो। अरे। और कह्यो मंत्री ने, मंत्री साहब, हिरणी ने हिदूर लेन जाओ? हवे। तो के राजा रो आदेश है और राजा रे कने लेन जाओ। तो उणे जको राजकंवर कांई कीनो, अरे, उण मंत्री रे हाथ में, हवे, बा हिरणी खोस ली। अरे। खोस ने हिरणी ने लेन एक पाए गयो। अरे। मंत्री जान रावळे रे मो राजा ने कह्यो, राजा, हवे, मैं हिरणी लावणे में आज असफल रह्यो। अरे। राजा कहे, इणनो कारण? के इणनो कारण ओ है। अरे। आपरो इज कंवर, हवे। मैं जिण टाइम हिरणी ने लेन आव्यो, अरे। उण समय रे मो बिसू म्हारे हाथ मूं पकड़ ली, हवे, और झपड़ान ले ली। हवे। राजा कहे रे, म्हारे भोजन रे मो बो जो आडो फिरे। अरे। एन राजा रो आदेश कहूँ चीज वे, वो लड़को कईं हमजे नी। हवे। उणने तुरंत रावळे रे मो बुलाओ। अरे। उण लड़के ने रावळे रे मो बुलायो। हवे। और लड़को जिण टाइम रावळे रे मो आयो है, राजा रे होमे हाथ जोड़ बैठो है, राजा, अरे, हे पिताश्री, आप हुक्म दो और म्हे में कोई गलती हुई वे तो मने माफ करो। अरे। राजा कह्यो, रे थारे में गलती? हवे। थे जको म्हारी आज्ञा री अवहेलना करा दी। अरे। मंत्री म्हारो काम करे और थे हिरणी खोस ली। हवे। वो पिताजी ने कहे, पिताजी, मैं हिरणी ने किती पाळ पोस दोरी मोटी करी है। हवे। आप इने बाढ ने रांध ने खा जाओ। अरे। जणो तो म्हारे इण जिंदगी रे में जीणे में धिकार है। हवे। कह रे दुष्ट, थू धर्मी थने देख लियो, थू इयों कर इण नगरी रे मो बाहर जाब रो मने मुंडो ही मत बताजे। हवे। माँ कह्यो, माँ रा तो औतरा वे सा। हवे। माँ कह्यो, बेटा, थू जावे, थने राजा रो हुक्म है, मैं तो हमें कईं कर नी सकूं। अरे। उणने आपरे कने कईं हो, एक लाल ही। हवे। बा लाल उणने दे दी। अरे। और अपने देखियोड़ी तो नी है। हवे। बूढ़िया के हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवरा यो नाम के। हवे। तो बा लालों के जकी एक लाल उण माँ उणने जो कर आपरे बेटे ने दे दी। अरे। कह्यो, बेटा, थारे मो कदी आफत पड़ जावे, थारे काम पड़ जावे, अरे। तो थारे खर्चा पाणी वाला पया अण लाल हूँ हजा दीसे। हवे। तो उठे कईं है वो राजा रो कंवर। अरे। उठू रवाने होयो। हवे। रवाने होयो जणो बेतो बेतो है जको आपरी नगरी ने तो उण छोड़ दी। हवे। वो एक बाग रे मो गयो। अरे। और थाकोड़ो हो, बेपार रो टेम हो। हवे। बाग रे मो एक झाड़के रे आपो देन बोलो बोलो बैठो। हवे। मन में विचार कियो, मने मारे माँ बाप कितो दोरो मोटो कियो। हवे। मैं आप बारे जको गोदी रे मो, खोळे रे मो खेलतो। हवे। और रात दिन उठे रमतो। अरे। वे ज माँ बाप मने जको देवटो दे दियो। अरे। खैर भगवान री इच्छा है, भगवान करे सो खरी है। हवे। और भगवान रे आगे किणरो जोर साले। अरे। वो यूं बात करते हमें एक सुंदर स्त्री आई। हवे। लड़की। अरे। बड़ी खूबसूरत और सौंदर्य उणियारी। अरे। उण लड़के ने हेलो कियो रे भाई। हवे। थू अठे जको कई दिसूं आयो है और कठीनूं आयो है, आगे तू हिदूर जावे, कुण है? हवे। बो के भाई मैं तो घरूं आयो हूँ। अरे। और इयो लेख वे जणो तो मैं राजा रो कंवर हूँ। हवे। और आज मैं एक देवटो दियोड़ो एक इंसान हूँ। हवे। उण लड़की कह्यो, थू तो है मारे धर्म रो भाई। हवे। और मैं हूँ थारे धर्म री बहन। बहन। आपे तो हां बहन भाई। हवे। अन मैं थारे हालूं हाथे। अरे। उण राजकुमार कह्यो, भाई, थू मारे हाथे हालती वे। हवे। तो भले ही हाल, मने तो कोई एतराज है नहीं। अरे। थू मारे धर्म री बहन। हवे। आपे दोई बहन भाई धके हालो, एन कठी कबीरी करन कमान खाओ। हवे। तो उठूं बहन अन भाई होया रवाने। अरे। रवाने होता होता जको एक तालाब रे किनारे गया है। हवे। उण तालाब रे किनारे एक रसना देखे वो राजकुमार। अरे। एक तो कासबो। हवे। और एक नाग। हवे। दोई आपस रे मो लड़े। अरे। हमें आप जाणो कासबे रे जकी माथली खुपरी है नी। हवे। बा करड़ी घणी वे। हवे। उण माथे वे तो एकर तो गाड़ी निकल जावे नी। हवे। तो बा खुपरी भागे को नी। नी। उठे जको नाग कहूं है, उण कासबे रे माथे जोर जोर हूं फण ठोके। हवे। और कासबे री खुपरी कड़क घणी। अरे। उण राजकुमार आ चीज देखी है। हवे। तो गणेश जी, चीज देखी है, जणो राजकुमार मन में होस्यो। हवे। कह्यो रे भाई, ओ घड़ी एक हूं सरप खत्म हो जाई। अरे। और कासबे रे तो कईं वे के नी वे, पण ओ सरप खत्म हो जाई, ए दोई आपस रे माने बिसड़ो करो। हवे। राजकुमार एक लकड़ी लीनी है। हवे। लकड़ी परी लेन उण सांप ने जको यूं आगो कर दियो। हवे। तो हेमाराम, सांप ने आगो कियो नी, उण समय रे मो सांप वो गुस्से रे मो आयो। हवे। आन उण कंवर ने जको डस गयो। अरे। कंवर ने सरप खाते ही कंवर तो उठे खत्म गयो। हो गयो। हवे। हमें आप जाणो बहन आ उणे जको राजकुमार रे कने बैठी बैठी झुर झुर रोवे। हवे। बहन ही, बहन होन भेळी रवाने होई कि भाई मैं भाई रे भेळे जाऊं और मैं बहन भाई दोई हाथे रहूं। हवे। आ मन में ही। अरे। एन बहन भाई रो जको प्रेम वे नी, हवे। एड़ो प्रेम तो अण संसार में किनो ही नी वे। अरे। अटूट प्रेम वे। हवे। तो बा बहन रोती रोती भगवान नूं पुकार करे, भगवान मारो तो सारो ईज हो। हवे। अरे बीरा, मारो तो सारो बीजो कईं नी हो, थे ईज जको मने छोड़ दी। अबे मारो धणी कुण है अठे? हवे। और थने तो मैं माँ बाप कियो, मारो तू भाई हो मोटो। हवे। धर्म भाई हो, मैं थारे सारे भेळी हाले इन थे खत्म हो गयो। अरे। अबे जको मारे रस्तो कठे? हवे। बा यूं विचार करती करती जको हाथों लकड़ियों भेळी करी है। अरे। और उण नाडी रे लारे हवे। एक चिता बनाई है नी, लकड़ियां सण परान उणे मो उण भाई ने जको पढ़ाई दियो। हवे। बा अग्नि परी लगान आप ही उण अग्नि रे मोय कूद गई। हवे। हमें आप जाणो बो भाई न बहन दोई उण अग्नि रे मोय जळे। अरे। बहन तो जीवती मो कूद गई। हवे। क्यों बोरे आपस रो एड़ो ही प्रेम हो। अरे। और महात्मा कह्यो भी है, प्रेम नहीं बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। हवे। जो प्रेम हाटां बिके, हवे। तो सिर साटे ले जाए। ले जाए। आपे मुंडे हूं हेंगों हेंग दन कहो प्रेम, प्रेम, जके हूं प्रेम वे कोनी। हवे। प्रेम तो अंतर आत्मा में बड़े जागृत वे, वो ही प्रेम है। हवे। तो गणेश जी उठूं कहूं है, महादेव जी न पार्वती हवे। उठे कने वे निकलिया। अरे। और कने वे निकलिया तो पार्वती री नजर उणे जको जठे आ जळे ही नी लाशो। हवे। उण माथे पड़ी। अरे। पार्वती मन में विचार कियो, रे दो तरह री लाय अण में जको धुआं कीकर निकले। हवे। और महादेव जी ने आ बात पूछी कि शिव शंभू, आप मने आ बात बताओ। हवे। मैं सिताओं घणी देखी। अरे। और मैं मसोणी घणी देखिया। हवे। पण आ सिता तो है एक। हवे। और इणमें लोय निकले दो। हवे। इणरो कारण कऊं है? अरे। महादेव जी कहे, अरे पार्वती, ओपे तो अठे मृत्यु लोक में माळा फेरने वास्ते आयोड़ा हो। अरे। और मृत्यु लोक रा जका प्राणी है नी, हवे। अरे मो तो किता दुख है, आपो आपरो कर्म भोगवे। अरे। एन ओपे अणरा दुख काट नी सको, ओपे अठे पनपो नी हो, ओपे अपने रस्ते जावो, एन ओपे तो फेरो माळा। हवे। बा पार्वती के डोकरे ने, महाराज, आप है जको मने नी बात बताओ। अरे। अगर आप मने बात नी बताओ, हवे। तो मैं मानूं नी, मैं थोरे भेळी नी हालूं। हवे। तो महादेव जी कह्यो पार्वती ने के सुण पार्वती, हवे। इण सिता रे मो दो जणा जळे। अरे। एक तो है भाई। हवे। और एक है बहन। बहन। हवे। भाई ने भाई कीनो तो धर्म रो काम। हवे। और भाई रे तो है जको सर्प डस गयो। हवे। सर्प ने बसायो उण टाइम सर्प डस्यो। हवे। भाई खत्म हो गयो और भाई ने जळावते या बहन मोय पण हाथ जळ रही है। हवे। पार्वती रे आंखों में एकदम नीर आया, पाणी आयो, आंसू आया। हवे। और कह्यो, रे डोकरा, पति पत्नी मैं हाथे जळता देख्या। हवे। पण मैं बहन भाई हाथे जळता देख्या को नी। नी। ओ तो डोकरा अन्याय वे। हवे। एन मने आपरे हाथे लिजावणी वे। हवे। मने आपरे भेळी लिजावणी वे। अरे। तो पहला तो ओने करो बैठा। हवे। ओने करो जिंदा। अरे। पसे हालूं मैं आपरे साथे। हाथे। हवे। तो पार्वती जी बे जिद करी, महादेव जी कहे, रे पार्वती, थे ही हासी करी है। हवे। तो एक थूंबी रे मुंह जळ लियो है। अरे। जळ परो लेन उण भस्मी रे माथे है जो यूं छिड़काव दियो। हवे। उण टाइम रे मो कई है, भस्मी एकदम ठंडी है। हवे। और गणेश जी उण मो कहूं है, बे भाई न बहन दोई जिंदा बाहर निकलिया। हवे। उण टाइम महादेव जी न पार्वती तो उठूं देवलोक हो गया। हो गया। उठूं है जको बे अड़प हो गया, उठूं गायब हो गया। अरे। और बहन न भाई तो बे आपस में भाई है जको बहन रो हाथ पकड़्यो है। हवे। और वो हागे ज प्रेम पासो बहन आलो न भाई आलो। हवे। आंखों रे मो नीर आया, भाई कह्यो बहन ने कि थे जको मारे हाथे नी जळी वेती। और थू अण में कूदी जणो मने ही भगवान वसावण आया। ओ थारो मारो प्रेम मैं जिंदगी रे मोय नी भूलूं। हवे। और मारे मन रे मोय एड़ी इच्छा है। हवे। कि मैं थने मोटी कर और थने कोई हक रे राज घराणे में थने ब्याव करूं थारो। हवे। मैं मारे हाथों ब्याव करूं। अरे। एड़ी मन में उने जको भाई रे आई राजकुमार। हवे। तो उठूं कहूं है बे बहन न भाई उठूं रवाने होया। अरे। और एक वस में एक आदमी आयो। हवे। उने हाथ रे मो तो लंबी लिवड़ी है रस्सी। अरे। और कने लिवड़ो है एक कवाड़ी। अरे। हमें आयो न रामा सामा कीना राजकुमार। हवे। राजकुमार कह्यो, भाई थे कुण हो? हवे। तो के मैं तो मारे मार्ग हूँ। तो राजकुमार पूछ्यो, भाई थे कुण हो? अरे। तो के मने जात रो तो ठा है कोनी। हवे। और मैं जको करूँ लकड़ी रो काम। हवे। एन वा जको बात बताई है, उण टाइम कह्यो, भाई थे ही है जको मारे हो धर्म रा भाई, राजकुमार ने कह्यो उण लकड़हारे। हवे। मैं ही हालूं थोरे हाथ। अरे। और जठे थे कमान खाओ और उठे मैं ही कमान खाऊं। खाओ। तो बे दो तो भाई। अरे। और एक बहन। हवे। बे उठे जको रवाने होया। अरे। तो बे रस्ते रस्ते रवाने होया एन बुआ जावे। हवे। धके एक आदमी भळे आयो। अरे। हाथ में लिवड़ो टीपणो। हवे। और एक हाथ में लिवड़ो छुटियो। हवे। छुटियो न खड़ियो लिवड़ा हाथ रे मो। अरे। और आ राजकुमार रामा सामा किया। अरे। उण राजकुमार ने कह्यो, रे भाई। हवे। थे कुण हो? अरे। तो राजकुमार कह्यो, मैं तो मार्ग हूँ, पण थे कुण हो? हवे। तो के मैं वासू तो टीपणा हूँ। अरे। हाथ में है मारे छुटियो। हवे। पण जात रो तो मने ठा है को नी। नी। पण मारी इच्छा है, मैं जको आपरे हाथे हालूं। अरे। थे मारा हो भाई। हवे। और हाथे थोरे आ कुण है? के बे के मारी बहन है। हवे। धर्म बहन है। अरे। तो के मारी है जको मोती हूँ मूंगी, मारे ही है धर्म बहन। अरे। और मैं ही आपरो भाई, अभी जठे थे हालो नी। हवे। उठे मैं ही थोरे हाथे हालूं। अरे। आपे उठे बैठा बैठा कबीरी करो, अपनो धंधो करो। हवे। तो राजकुमार रे मो तो कई है एक दुख पड़्योड़ो। अरे। के भाई घरूं देवटो दे दियो। हवे। जणो बो तो आपरा दन काटने वास्ते गयो। अरे। तो न हाथे सारो मिलियो जणो बो ना के वास्ते दे के मारे भेळा मती हालो। हवे। तो हेमाराम बे जको तीन तो भाई। हवे। एक राजकुमार, एक वो लकड़हारो और एक वो ब्राह्मण रूप गिरोड़ो जको। हवे। तीन भाई, एक बा बहन। हवे। स्यार ई रस्ते में रवाने होता होता एक राज दरबार रे मो गया। अरे। उठे रात रिया। हवे। दन उगते ही लकड़हारो तो आपरे काम गयो है। अरे। और वो तो आपरे धंधे गयो। हवे। ब्राह्मण देवता है जको आपरे धंधे गया। अरे। के मैं ही कोई वस्ती रे मो घर वस्ती जगाऊं और उठे जाऊं। अरे। तो उठे लारे रिया कुण? राजकुमार और बा लड़की। हवे। लड़की तो बा एक कोई कमरो उठे कुटिया बणाई। अरे। उण कुटिया रे मोय बैठी। हवे। राजकुमार गयो उण राजा रे रावळे रे मो। अरे। राजा रे रावळे में जान राजा हूँ नमस्कार किया है। हवे। और हाथ जोड़्या है। अरे। राजा ने कह्यो, राजा, हवे। मैं तो एक नौकरी री तलाश में आयो हूँ। अरे। और मारे करणी है नौकरी। नौकरी। हवे। तो उठे कहूँ है, राजा कह्यो, था नौकरी करणी तो सावे, हवे। पण थू नौकरी करणी कहूँ सावे? अरे। मने के जणो ठा पड़े। हवे। और थू कई काम कर सके वो ही मने के। अरे। तो उण राजकुमार कह्यो, कोई भी काम नी करे नी, हवे। वो काम कर देऊं मैं। अरे। राजा मन में होस्यो रे, कोई नी करे जको तो ओ ई कीकर करी। हवे। पण ओ के तो पया किता ले? अरे। तो के जकी पगार आप राजी हो दो नी, हवे। वा पगार मन दे दीजो, मैं ले लेऊं। हवे। और मैं तो जको अठे जाऊं। अरे। तो वो राज दरबार में नौकरी माथे लाग गयो। एक हो राजा रो मंत्री। हवे। वो मंत्री कई है, वो आड़ू आदमी हो। अरे। बीजे ने देखतो जणो उणो खून है जको जळतो। हवे। उण मंत्री कह्यो राजा ने, राजा अण आदमी ने राख्यो है, थे कई काम भळावो कोनी। हवे। और वो फालतू री पगार लेन जाई। अरे। मंत्री कहूँ है, बीजे दिन उणने जको घरे गयो। हवे। किणने? राजकुमार रे कुटिया माथे। अरे। राजकुमार रे कुटिया माथे आयो, मंत्री राजकुमार रोमा सोमा किया। अरे। और मंत्री उण लड़की रे माथे नजर पड़ी, मंत्री तो मन ही मन छींकणो पाप लगा दियो। हवे। कह्यो रे इतनी फूटरी कन्या। हवे। और अन्नी स्त्री। हवे। वो पूछ्यो नी, अन्नाजे उण स्त्री के दियो। हवे। मन रे मो। अरे। और आ स्त्री तो आपां ने परी मिले। अरे। तो आपे धन्य वे जाओ। हवे। पण खैर राजा वे, राजा रे रावळे रे मो आपे तो नौकरी करो। हवे। आ तो राजा री राणी वे तो ठीक रहे, आपां ने तो आ थोड़ी मिल सके। अरे। तो उठे कई है, राजा ने जान बात करी, राजा। अरे। आपरे जको रावळे रे मो एक नयो नौकर राख्यो है। हवे। एन वो काम करे कोई नी करे जको। अरे। एन आप उणने काम भळावो नी। अरे। मैं आपने कहूँ, काले मैं उठे घरे गयो। अरे। उणने घरे एक एड़ी सुंदर स्त्री है। हवे। उणने धके तो आपरी राणी एक दासी रे बराबर ही है। लागे। हवे। और उणने हमें जोवा जणो तो आपरी राणी तो बिल्कुल दासी लागे। हवे। राजा मंत्री ने कह्यो, रे तू कई बात करे? कि बात तो हासी करूं। अरे। तो उणने लावणी वे तो उठे राजा रो ही दिमाग खिसक गयो। अरे। राजा ने कहे, आपरे लावणी वे तो उण आदमी ने एड़ो अबको काम भळावो, हवे। जको काम वो नी कर सके। अरे। और वो काम नी करे तो उणने पछे फांसी दे दो। हवे। वो हो जाई खत्म। अरे। और पछे उण स्त्री ने आमणे रावळे में लियाओ। हवे। आपरी पटराणी बण जाई। अरे। तो राजा री बा बात हाकरी लागी। हवे। और मंत्री कह्यो, उण कनूं एक लालो मंगाओ, लाल। हवे। लाल कठे मिले नी। अरे। लाल लान दे देवो। हवे। तो उणने छोड़ देजो। अरे। और नी लान दे। हवे। तो उणने सुबह फांसी रो हुक्म करा दीजो। हवे। तो दूसरे दिन वो सुबह दरबार रे मो हाजिर होयो। हवे। हाजिर होयो जणो आन राज दरबार में नमस्कार किया है, दंडवत किया है। अरे। राजा कह्यो, रे भाई, थारो आज काम पड़्यो। हवे। राजकुमार के, मारो कहूँ काम पड़्यो? हवे। तो के मारे राणी रे वास्ते एक लाल चाहिए। अरे। बा लाल लान देतो वे। अरे। तो है जको आप अठे रहो जिंदा। हवे। और लाल लान नी दीनी। अरे। तो दिन उगते आपने फांसी दे दी जाएगी। अरे। राजकुमार मन में विचार कियो, रे आ केड़ी करी भगवान। हवे। पण खैर लाल एक तो आपणे घरूं आपणी माताजी देन मेल्या है। हवे। बा आपां इणने दे देऊं। अरे। और आपणी तो मौत आवे को नी। नी। वो घरे गयो। अरे। और उण कुटिया में जा उण लड़की ने, बा लड़की कने ही लाल। हवे। लड़की ने कह्यो, बा लाल मैं थने दीनी ही नी। अरे। बा मने दे दे। हवे। राजा रो हुक्म है, राजा मंगाई है लाल। अरे। बा ले जान दो, तो वो राजा राजी वे। अरे। ई तो राजा राजी वे को नी। नी। तो बा लड़की लाल दीनी, दूजोड़े दिन बो ले लाल राज दरबार रे में पेश है। हवे। राजा ने कह्यो, राजा, हवे। आ लाल आप मंगाई, मैं आप रे हाजिर कर दी। अरे। तो राजा बा लाल ले मोय मेल दी। हवे। मंत्री ने कह्यो, रे मंत्री, अण तो लाल तो लाई री। हवे। तो मंत्री कह्यो, बीजो कईं करो। अरे। भले रस्ता घणा ही है। हवे। तो मंत्री राजा ने कह्यो, राजा, उण कनूं मंगाओ मोती। हवे। और वो मोती लान दे। अरे। मोती कठे पाके? समुंदर रे मो। हवे। और सीप रे मुंडे रे मो वे मोती। अरे। के आसोज महीनो वे, हवे। अजवाळो पग वे, अरे। स्वाति नखतर वे, अरे। हैं, बरसात वरे, सीप रे मुंडे में सीधो है जको बरसात री बूंद पड़े तो मोती पाके। हवे। सरप रे मुंडे रे मो पड़े तो जहर वणे। अरे। तो के ए तो वर्तन वे न जैड़ा ही व्यवहार वे सा। हवे। वो मोती मंगा दो, मोती नी लावे तो उणने खत्म कर दो। हवे। तो दूजोड़े दिन राज दरबार रे मो वो हाजिर होयो राजकुमार। हवे। राजकुमार ने कह्यो, भाई राजकुमार, मारे रोणी रे सहीजे नथ रे मो मोती। हवे। और वो मोती लावणो है थने। और मैं अठे राज दरबार रे मो काम भळायो, पण बहू तो वे को नी। ओ थने करणो पड़ी। अरे। तो राजकुमार उठे हुणन बोलो बोलो होज रहा जको आपरे कुटिया रे माथे गयो। हवे। तो वो लकड़हारो ही उठे आयो। अरे। और वो ब्राह्मण रूप गियोड़ो बो ही उठे आयो। हवे। एन एक बा आपरी बहन ही। हवे। तीन भाई स्यार ही उठे बैठा। अरे। उण दिन कहूँ है वो राजकुमार हाव मोळो मोळो बैठो, मुंडो लटकावड़ो। हवे। एन उण कसुए पूछ्यो। अरे। वो कसुओ आपे काम वो है जको हो लकड़हारो। हवे। उण लकड़हारे पूछ्यो, रे भाई, आज मोळा कीकर हो? अरे। तो के मोळो तो होणो कारण थोने केवड़ो हूँ तो मारे कईं होंदो लागे को नी। राजा एक मंगायो है मोती। अरे। मोती वे समदो में। हवे। और अपने वो मोती लादे को नी। नी। एन दन ऊगे मारी तो मौत आई गी। हवे। उण लकड़हारे कह्यो, आप नेसे हू जाओ। अरे। दिन उगते ही एक री जगह दो मोती लेन जाजो। हवे। तो उणने नेसो होयो। अरे। एन नेसो होयो जणो आप हेंग हूता। हवे। दन उगते ही उण लकड़हारे कहूँ कीनो, मोती दिया दो। हवे। कह्यो, ले जान राजा ने दे दो। हवे। राजा ने कहो, ए आपरे मोती। अरे। तो उठे कहूँ है, वे जको मोती दे दिया। हवे। और राजा तो मन में बहुत राजी होया। हवे। कि आदमी तो बहुत होशियार है। अरे। और मोती लेन आया रा। हवे। मंत्री ने कह्यो, मंत्री, हमें कीकर करो? हवे। ओ तो मोती लेन आयो रो। अरे। मंत्री कहे, होस क्यों करो, भळे काम भळावो। हवे। हमें तीजोड़ो काम केड़ो भळावे? अरे। मंत्री कह्यो, एक मिण मंगाओ। हवे। मिण कहूँ एक नाग रे माथे में होया करे। अरे। बा मिण करनी लादे को नी। नी। और मिण मेली वे तो सैं सोन रो वे। हवे। और बा मिण नो है जको मंत्री राजा ने हुक्म धरायो। हवे। राजा कह्यो राजकुमार ने, भाई हमें मारे सहीजे मिण। हवे। मारे रावळे रे मो एक मिण होणी चाहिए। अरे। बीजो तो कणु काम वे कोनी, थू लिया मिण। हवे। राजकुमार देखे रे, मैं तो कदी मिण नो नाम ही नी हुण्यो। अरे। क्यों छोटी अवस्था में हो सा, 20-22 साल री अवस्था ही। हवे। और मारे कनू मंगाई आ मिण। अरे। हमें लाऊं कठू? अरे। पण खैर मौत आई है तो आई री। हवे। अपने तो मरणो ही जे। अरे। बो बोलो बोलो घरे जान मोळो मोळो बैठो, आंखों में पाणी आयो। हवे। लकड़हारो ही बैठो उठे, वो ब्राह्मण देवता ही बैठो। हवे। ब्राह्मण कह्यो, रे भाई, आज थारे आंखों रे मो पाणी कीकर आवे, आंसू कीकर आवे? अरे। पण ब्राह्मण ही हाथ दे देख्या, आंसू है जको गरम। हवे। आंसू दो प्रकार आवे। अरे। सुख रा आंसू आवे जका ठंडा आवे। हवे। और दुख रा आवे जका गरम आवे। अरे। पण ब्राह्मण देवता जाणकार, हाथ लगा देखियो, गरम आंसू। हवे। कह्यो रे दुख री घड़ी में हो। अरे। और थोरे दुख है कहण नो, मने बात तो करो। हवे। वण के मारे दुख तो है ओ। अरे। नागमणि लान कोई देतो वे। हवे। तो मारी जिंदगी है, नी तो दन उगे तो राजा खत्म कर दे। कर दे। हवे। तो उण ब्राह्मण कह्यो, थे थोरे बोला बोला हू जाओ। हवे। दन उगती मैं आपने मिण लान दे दूं। अरे। क्यों वो तो नाग हो। हवे। दन उगती मिण लान दीनी, उणने कह्यो, लो, आ मिण जान राजा ने दे दीजो। हवे। और राजा थोने मारे को। अरे। अठीने तो राजा रो रावळे रे मों सभा जुड़ी है। अरे। मोटा मोटा मंत्री उठे चौक पेर कुर्सी रे माथे बैठा। हवे। ले जान के राजा आ मिण। हवे। ओरिजिनल है झूठी है, मने तो ठा पड़े कोनी, मैं तो भोळो आदमी हूँ। अरे। मैं तो टाबर हूँ, मने तो ठा पड़े नी। अरे। और आ मिण दे दो। हवे। राजा मन में विचार कियो रे, ओ आदमी तो अपणे रावळे में मंत्री हूँ ही धके जावे। हवे। मंत्री तो खाली सलजा दे, ए मंत्री सलाह दे। अरे। ओ तो काम करन बतावे। हवे। एड़े मनक री तो अपणे रावळे में जरूरत है। जरूरत है। हवे। वाह पन्नालाल वाह। तो उठूं है जको राजा तो मन में होस लागा। अरे। मंत्री के राजा, उणने है जको मौत आई नी, एक काम भळे करो। हवे। काम हमके तो एड़ो करो जको कर ही नी सके। अरे। एड़ो नी वे जको काम भळा दो। हवे। तो राजा कह्यो भळाऊं केड़ो? अरे। तो के अपणे महल रे धके हवे। मोटो बाग लगा दे। अरे। बाग रे मों तालाब होणो चाहिए। हवे। तालाब रे मों कासबा होणा चाहिए, मछलियों होणी चाहिए। अरे। अठे मंदिर होणो चाहिए। हवे। धके मों व्यवस्था होणी चाहिए। हवे। और चौक फेर वाड़ वेणी चाहिए। हवे। एड़ो बणावे तो इने जिंदो राखो, नहीं तो खत्म कर दो। अरे। अपणे तो खत्म ही करणो है इने, इने स्त्री लावणी है। अरे। राजा उणने बुलायो राजकुमार ने, भाई अठे आओ। हवे। मारे अण रावळे धके रात रात रे मों। हवे। दन उगते ही। अरे। मैं माळा फेरने जाऊं, मंदिर में जाऊं। हवे। अठे लगावणो बाग। अरे। मोंय लगाणा पौधा। हवे। वस में वणावणी नाडी। अरे। मों कासबा होणा चाहिए, मछलियां होणी चाहिए और अण सरोवर रे किनारे हंस होणा चाहिए। हवे। एड़ो दृश्य स्वर्ग जेड़ो बणावणो। अरे। थे हूँ बणतो वे। हवे। तो तू बणा दे। अरे। नी बणे तो दन उगे थारी मौत है। तो उण राजकुमार मन में विचार कियो हेमाराम के अपणी आज मौत आई जके में तो कोई फर्क है को नी। उठे घरे जान बोलो बोलो बैठो। अरे। के मौत एकदम माथे आ जावे जणो पछे कोई चीज ही हूजे को। हवे। उण टाइम वो लकड़हारो ही आयो और वो ब्राह्मण ही आयो। हवे। है राजकुमार ही बैठो ना आपरी बहन ही बैठी। हवे। उण बहन पूछ्यो, रे बीरा, थारे मों कऊं दुख पड़्यो? अरे। आज बात तो बता। अरे। आज के आपने बात बतावे जेड़ी है नी। अरे। आप आपरे हेंग रस्ते जाओ परा। हवे। और मारी तो दन उगे मौत। हवे। तो ई बात बताओ। हवे। आ बात मोंडे ब्राह्मण देवता ने होंकार दे नाई जी। नाई जी। के बात तो बता। हवे। तो उण बहन ने बात बताई है कि राजा रे रावळे रे धके अरे। एक बाग लगावणो। हवे। बाग रे मों नाडी होणी चाहिए। हवे। नाडी रे मों कासबा मछलियों होणी चाहिए। हवे। सरोवर रे किनारे हंस वेणा चाहिए। अरे। पेड़ पौधा होणा चाहिए। चार दीवार वाड़ होणी चाहिए। मों मंदिर वेणो चाहिए। हवे। उण लड़की कह्यो अरे। कि आप नेसे हो जाओ। हवे। ओ काम मारो है। हवे। दन उगती मैं तैयार कर दूं। अरे। उण राजकुमार मन में विचार देखियो रे, ओ तो नी वे जको काम। हवे। एन थू कर दे तो के हाँ मैं कर दूं। हवे। तो बड़ी मस्ती हुता है। अरे। दन उगे जड़े जको उण लड़की ए चीज पूरी पूरी जकी राजा सावतो नी। हवे। उणूं कई है जको हवाई हुई। हवे। राजा दन उगते ही देख्यो न बाग जण की स्वर्ग रे मों आया। हवे। राजा रो शरीर है जको दिल मों गळ गयो है जी। अरे। और के पत्थर दिल पिघले कोनी, हवे। लेकिन पत्थर दिल भी पिघल जावे। हवे। भाटा भी एड़ी सूर सूर वे जावे। अरे। और उणने के प्रेम, प्रेम जागृत वे जावे तो मोटा मोटा दगड़ वे नी, हवे। बे पिघलन भेळा वे जावे। अरे। तो उण राजकुमार ने देख राजा तो सीधा ही पगे पड़्या। हवे। कह रे, कोई बात करने वास्ते, कोई क्षमा मांगने वास्ते मारे कने शब्द नी है। अरे। और मने मारी दशा देखन मने क्षमा कर दो। अरे। राजकुमार कह्यो, मारी कोई गलती हुई है तो मने ही माफ करो। आपरी कोई गलती नहीं है, जितनी गलती हुई जकी मारी है। हवे। मैं मारे जको हिये रे उठाव नी बोलियो, हवे। मैं बीजे रे कहणे हूँ बोलियो। अरे। पण आपरी जकी आ चतुराई, हवे। आपरी जकी आ बुद्धि, हवे। और आपरो जको मारे माथे वो परोपकार ईसोन है, अरे। वो मैं जिंदगी में थारो उतार सकूं नी। हवे। और उण राजा रे ही एक बेटी। अरे। उण बेटी रो ब्याव उणने हाथे कराय दियो। दियो है। हवे। राजकुमार ने दीनी है रथ। अरे। और रथ रे जोताया है दो घोड़ा। हवे। मूंडे रे मांगियोड़ो दियो है उठे दायजो। हवे। एन पैसे टको री तो कमी है को नी। पहला रे समय रे में बे कड़कड़ाट रुपया होता, सिक्का भूणिया रुपया। हवे। अके साई, बीजे साई, तुर्रे साई। और मोटी मोटी ठीकरियां होती। हवे। एन राजा उण राजकुमार ने घणा ही दिया है। हवे। आपरी लड़की हाथे बीर कर दी। कर दी। तो सा बातों में दन बेगा ही जावे, रथ मोटो हो। हवे। और आपरे दो ही भाइयों ने एक बहन ने मोय बैठा दी। हवे। आपरे घर रे रस्ते रवाने हो गया है। हवे। और अड़ने हेम जी वो देवटाली टेम ही होगी पूरी। हवे। तो बेता बेता घर होमे गया है। हवे। और जटे ब्राह्मण देवता होमे आया नी। हवे। ब्राह्मण देवता के रथ रोको। अरे। मैं तो मारे रस्ते जाऊं। हवे। राजकुमार कह रे, आप रस्ते कीकर जाओ, आपरे तो पगों रे धर्म हूं मैं तिरियो हूं। अरे। और आप मारे धर्म रा भाई हो, मारे रावले में हालो, मारे भेळा हालो। हवे। वो कहे, मैं तो मारे रस्ते जाऊं। हवे। उण के थे हो कुण? मैं हूं वो सांप। नाग। हवे। और मने थे नी छोड़ायो वेतो। अरे। तो मैं फण पटक पटक मैं उठी खत्म हो जातो। अरे। थे छोड़ायो जणो मैं थाने डसतो गयो। अरे। जणो ओए मैं बहुत ही बड़ो पाप कियो। अरे। उण पाप रो फर्ज उतारणे वास्ते मैं आपरे हाथे आल्यो। आल्यो। हवे। मारो फर्ज उतरियो वे तो ही मने बख्शाओ, नी उतरियो वे तो मने माफ करो। अरे। उण कह्यो, थारा सब फर्ज उतर गया, पगे पड़ियो और थे मारे हाथे आया जणो ही मारो बचाव होयो। होयो है। हवे। तो उठे बे जको नाग तो आपरे रस्ते रवाने होया है। अरे। उणने मन रे मो एहसास होयो के नाग हाथे हो जणो नागमणि लान दीनी, बीजो अपने तो मिले को नी। नी। थोड़का धके गया न पाणी रो बो हागीज बा नाडी आई। हवे। एन वो है जको लकड़ा रो नीसो उतरन कहे, भाई राम राम भाई, मैं ही हमें जाऊं। हवे। तो के जावो, जावो कीकर? हवे। तो के मैं तो वो कासबो। हवे। जको नाग मने मारे और थे छोड़ायो। अरे। और थे मारी जिंदगी बचाई जणो मैं आपरे हाथे हाल्यो। हवे। मारो फर्ज मैं उतरियो वे तो मने दो छुट्टी, नी उतरियो वे तो मैं भळे भेळो हालो। हालो। तो के फर्ज तो उतर गयो। एन उठे है जको राजकुमार पगे पड़िया है। अरे। एन भाई भाई आपस में गळे मिलिया है। मिलिया है। तो लारे रिया कुण? एक तो बा धर्म बहन, हवे। एक राजकुमार, अरे। और एक राजकुमार री पत्नी। स्त्री। हवे। हमें बे तीन ही रवाने होया है, बेता बेता एक हरियो बाग आयो। अरे। उण जगह बा लड़की कहे, भाई रथ रोको। हवे। और लड़की नीसी उतरन के मैं तो मारे जाऊं। अरे। उणने राजकुमार रे मन रे मो तो की अभिलाषा हुई। अरे। उणने मन में ही तो लड़की ने तो घरे ले जाऊं। हवे। और हक रो ठिकाणो देख ने मारे हाथ ब्याव करूं। अरे। दंत दायजो देऊं, हवे। मोटे ठिकाणे ब्याव करूं। अरे। और आ हुक पाई जणो मारे ही ओंतरा घणा राजी होई। होई। हवे। एड़ो मन में विचार कियो बा लड़की धर्म री बहन ही। हवे। लड़की कह्यो, मैं तो हूँ बा कुण? हिरणी। हिरणी। हवे। और मने राजा मारने लेन जावे हो। हवे। और थे बसा दी। अरे। जणो मैं स्त्री रूप करन थारे हाली हूँ हाथे। हवे। मैं हूँ जिती हेल्प हुई। हवे। मैं उती थारी करी, मैं तो हमें जंगल में रल जाऊं, अठे ही रहूं। हवे। तो उणे जको उण हिरणी ने बहुत ही बड़ा धन्यवाद दिया, अरे वाह रे वाह। अरे। जिंदगी रे मोई थे मारे जिंदगी बचाई, मारा काम सफल किया। हवे। और मैं थारो एहसान मैं जिंदगी भर भूलूं को नी। नी। तो बा हिरणी उतरी, उणे मन रे मो बे गिरण चालू हुई। हवे। और उणे कहूं बा मन में रेगी, हवे। के लड़की हमणे भेळी हाली वे तो हमणे हाथों परणावता। हवे। अन रावळे रे मो है जको उणे तोरण बंधावता। अरे। बहिर करता, मुंडे रे मोंगियो दंत दायजो देता। हवे। और मारे मन री सब आशाओं पूरी हो जाती। अरे। लेकिन बा चीज उणे मन में रेगी। हवे। है, अड़ने रावळे में बड़िया। अरे। बड़ता बड़ता है जको वो राजकुमार ए औरता करे। हवे। एन के भाई आ मन री मारे मन में रेगी। हवे। पण हमें केने कहूं। अरे। के मन री मारे मन में रही, गूंगे वाली गत। हवे। हमें मन री रेगी मन में, पण कहूं केने। हवे। तो ब्राह्मण देवता उण नाई जी ने कह्यो, नाई जी, उणने मन रे मो आ बात री। अरे। अगर थाने बात हिये लागी वे, अरे। तो दन उगते ही ओपे आलो गंगा जी। हवे। और बात हिये नी लागी वे, अरे। तो थे भले जाजो परा घरे। पासा। हवे। तो नाई जी के ब्राह्मण देवता ने, मने तो आ बात लागी बराबर हिये। हवे। और मैं तो आपरे हाथे आलो, ओपे आलो गंगा जी। हवे। तो दूजोड़े दिन उठूं हुया रवाने सुबह। अरे। और धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो बीजे शहर में गया परा। अरे। तो बीजे शहर में गया तो उठे कोई नवो सवाल लेन आवे। हवे। और उण सवाल को पूछी नाई जी। हवे। और बात हुणाई ब्राह्मण देवता। अरे। एन आपे तो बारे बूढ़ियों रे बडेरों रे बात कियोड़ी बात। तो आपणे दोस्तों, आपणे मेहमानों, आपणे प्रेम बंधुओं हेंगों ने हाथ जोड़न घणे मान ऊं निवेदन है, आपने आ बात बढ़िया लागी वे तो अने एक बार चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी वालो बटन दबा दीजो और आपरे कने नोटिफिकेशन मिल जावे और एड़ा एड़ा वीडियो आपरे स्क्रीन माथे हरदम आवता रहे। तो आपरो साथ ही और म्हारे लिए जरूरी है और आपरो सहयोग ही बहुत ही महत्वपूर्ण है। तो आज बात वे अठे पूरी, अगली बात री करजो उडीक और मने आज डरावो हीक। आप सबने हरिओम, जय महादेव।